घणा टाइम हो गया। हाँ बेबे, मैं नहीं बोलती। हाँ। वो बड़ना छोरा तो आया कोनी। बाट देख ली उसकी। डिम्पल का फोन आया था, काम हो गया उनका तो। कोई बात ना, उसना काम हो गया ना तो आपां चाल पड़ांगे बेटा। हाँ माँ, राज ने तो बुला ल्यो। कित गया वो? राज सामान लेण गया होगा दिखे। राज! यो हूँ भी ढीला ए सै। हाँ माँ। आ राज, अरे कितनी देर होगी? माँ, बाहर सूं, थारी बाट में देखण लाग रह्या हूँ। देखा, ले। कसूता चा चढ़ रह्या, आगे खड़्या सै। तो अच्छी बात सै, चा तो चढ़ना ही चाहिए, ब्याह नहीं सै उसका। चलो, उतरो। बढ़िया काम हो गया ना माँ? खूब सुथरा, छोरी सुथरी थी, निगाह में आगी, मेरे तो भिड़ती ए निगाह में आई। हाँ, देख ले, देराणी आ जाएगी मेरे। हाँ रे, तेरे पसंद आई के छोरी? हाँ माँ, मेरे तो पसंद सै। चलो, बढ़िया। भाई, ब्योंत तो गरीब सै, बाकी छोरी सुथरी सै। ब्योंत का के कहना माँ, ब्योंत अपना घणा बढ़िया है। अर गुण देखे जा हैं, रुपया के गैल जाया करे। बेटी, गुण तो घर ना आवेगी जब देखांगे किसी एक सै। ना, मन्ने तो ठीक लागी, बहुत पसंद आई मेरे तो। चलो, दोनों दौर जिठाणी सुथरी मिलजुल के न रहिए। चलो, चलो। आ जाओ, ये गली में बात करोगे। परिवार में देख के तो ठीक ही लागे है ना? हाँ। बता, जै किमे कमी लागती हो ना, इब्बे बता दिए, कदे बाद में फिर सुनावे हमने। मेरा तो पेटा भर रहा है, इब थम थारी देख लो। बस फिर हमने के देखना, जब तेरा ही पेटा भर गया तो। बेटा, तेरा पेटा भरना चाहिए, हम तो तेरी गैल सां। चलो। हैं? अरे न्यू कहा है, कितना भी गरीब हो, अपनी बेटी ने थोड़ा मोटा तो दे के भेज्या करे। हाँ। इतनी गरीबी ना जो सोचां हां। फिर बेबे, जल्दी ए करवा दूंगा ब्याह। और चट मंगनी पट ब्याह। और राज के मन में लाडू फूट रहे हैं, यो बतावे कोनी, पाछे बतावेगा। चालो इब घर ने चालो। अरे, भीतर चा पी ल्यां। एक और ठा के लेके गए थे, वो के कहे थे? बस कुछ ना, न्यू लेण देण की बूझे थे, और बोले भाई बातचीत कर ले, मखा कर राखी बातचीत, बस न्यू ये बात थी। समझ तो गई थी मैं। तन्ने तो मना कर दिया ना कि हमने किमे नहीं चाहिए? ना, ना, मन्ने तो मना कर दिया। और मन्ने न्यू भी बता दे, फोन नंबर ले आया सै के उसका? ना, मैं ना ले आया फोन नंबर, फोन नंबर। फिर ले दिए। फोन नंबर नहीं, के मेरा फोटो ही खींच ले आया हो। है माँ, तू समझी कोनी। हाँ। इब रिश्ता पक्का कर दिया। हैं, इब न्यू सोचा है बात क्यूकर करूं, जद बूझूं मैं इसते। हाँ बेटी, तुम दोनों कट्ठी चा पियो थी। तन्ने भी उसमें गुण दिखे होंगे किसे एक से। मन्ने तो बहुत ही बढ़िया लगी मौसी वा, ठीक थी बोलण की भी और नाक नक्शा भी सुथरा सै। बस तो तुम दाऊ रही हो, आ जाओ। चलो। पाँच पतासे लैंगा का जोड़ा ले माता पे जाइयो जी, जिस डाली म्हारी माता बैठी वा डाली फल ल्याइयो जी, नै भी जाइयो, झुक भी जाइयो, टंड के झोले ल्याइयो जी। पाँच पतासे लौंगा का जोड़ा ले पितरां पे जाइयो जी, जिस डाली म्हारे पितर बैठे वा डाली झुक जाइयो। आ जाओ बेबे, रुक जा बेटी, उरे खड़ी हो जा, मैं नून राई ले आऊं, 70 चुराहे उलांडे होंगे। बस उरे खड़े हो जाओ भाई, गेट तक। ले मेरे पितर देवते हो, दाऊ मेरे बालकां का जोड़ा बनाया राखियो। आ जाओ। पूरे गाम में रुक्का पाट जावेगा। बहू तो एक कै आई सै भाई फलाण्या का। मंजू, हाँ बेबे। घाल दे बेबे मुँह दिखाई। बेबे, थम बड़े हो, थम घालो पहला। ले मेरी बेबे, बात के सुथरी कहवै है। ले बेटी, मुँह दिखाई, हाथ बोज के न ले ले। हैं? दूधां न्हाओ, पूतां फलो। सुथरी आगी बहू तो। ले बेटी। सदा स्वागत। बटुआ लिया है बेटा, बहू के लिया सै, बस गजब का ए गोला सै। देख, मन्ने ना कहती बड़ी माँ अक बेटी तू भी मुंह दिखाई घाल दे, अपणी ए बातां मगन हो जा ले जदे। बेटी, तेरी तो दसू आंगली घी में डूब री सै, तेरा ए रमला फमला सै, मेरे लेखे से ही तू किम्मे भी घाल। म्हारा दौर जिठानियां का फर्ज था, वो हमने कर दिया। ले बेबे, तू तागा भी ले रखा सुथरा सुथरा तेरी खातर, वो पाछे दी तसल्ली से। हाँ माँ। हाँ। इसका बटवा भरोगे अक मेरी भी जेब गर्म करोगे? ले, बहू देख ले कितनी समझदार सै। और के चाहिए तन्ने? इतनी सुथरी तो बन्नो ल्या दी तेरे, हैं? बेटा राज, तेरी खातर तो मन्ने देखे चैन गिड़वा राखी सै। अच्छा। हाँ, बहू का हार बनवाया तो तेरी चैन भी गले में गैल करवा दी मन्ने। पकड़ तो तेरे पैसे, मन्ने कोनी जरूरत। देख ले कितनी तावली पलट गया। अर बड़ी माँ, एक बात बताओ, सब मुंह दिखाई घालै है, बंदड़ा भी तो बंदड़ी ने मुंह दिखाई दिया करे। यो इसकी खातर तो आंगली की गुट्ठी करवा रहा सै। ले, मेरे तै तो बताई भी कोनी इसने। सरप्राइज था, किमे रहण दो ना रहण दो। ठीक सै, सरप्राइज दे दिए। मन्ने कौन सी गुट्ठी तेरी देख ली, पर आओगा उसे दिन तो दिखेगी। तो बता तो दई। बेटी, सबके आगे ना कह्या करै, छोरा तो शर्मावै सै ना बहुत घणा। ना, कितना ना शर्मावै यो, दिखा कोनी कितना बोलण लाग रहा। बस बस, ये बातां नै फोड़े जाओगे के? बेचारी बहू थक गई होगी। ले चालो, और खिचड़ी भी बन रही है, उसका भी सूण कर ल्यो। ठीक सै माँ। चल। जा बेटा, पहले तो इसने खिचड़ी खुआ दिए, हाँ, और फिर थोड़ी ही सुआ दिए, रात की नींदी सै। आप भी चालो ना, के करोगे? और थारे बिना के है? ऊपर थोड़ा यो धरया ढका करया उस बेटी। चलो। मेरी दुरानी सै, सदाए मन्ने बेटी बना के राखी सै। घर किसा लग गया? घर तो बढ़िया, घर के लोग होने चाहिए, उनका व्यवहार होना चाहिए, वो बहुत बढ़िया है। अच्छा, और मैं न्यू पूछना चाहूँ था, अगर आप बुरा ना मानो तो। हाँ हाँ, पूछो, आपकी बातां का के बुरा मानूंगी? आपका पास्ट में कोई लड़का था? हाँ, पर वो मेरा नॉर्मल फ्रेंड था ओनली। और जब रिश्ता होया अपना, तब मैंने उससे कह भी दी थी कि मेरा रिश्ता हो गया है, मेरे ते तो कोई वास्ता ना राखिए, ना अपनी कदे कोई बातचीत होंगी। उस टाइम वो अजीब ढाल की बात करे था, मेरे कुछ समझ में ना आई। अजीब ढाल की बात मतलब? मतलब उसकी कोई नाराजगी थी उसमें? हाँ, मन्ने ऐसा ही कुछ लाग्या कि शादी तै वो खुश ना है, पर पता ना क्यों म्हारे बीच में कदे कोई गलत रिश्ता नहीं था, ना कोई गलत बातचीत। पर जब रिश्ता का बेरा पट्या उसने, तो उसका अलग ही बिहेव हो गया, जो मन्ने आज तक नहीं देख्या। पर हाँ, मैं आपने यकीन दिलाऊं हूँ कि आप तै ब्याह होण के बाद मेरा किसे तै कोई वास्ता या कोई रिश्ता नहीं है। मेरे खातर सब किमे आप हो। अगर उसके बाद भी आपने यकीन ना होता ना ना तो पगली, किसी बात कर रही है? मेरे खातर तो यह बहुत बड़ी बात है कि तने मेरे आगे सारी सच्चाई बता दी। बस, अपने बीच सब कुछ बढ़िया रहेगा। अब बेबे, वे लाडू बांट दिए? जीजी, एक आधा घर रह रहा है, बाकी के तो मैंने बांटे दिए। और फिर वो खराब होंगे, किसी का मुंह पड़ जाएंगे, वो भी बढ़िया है। हाँ, अर मैं तो नू सोचू थी, मखा देख, इनका बाप तो सै कोनी, ऊं तो सारे काम बढ़िया हो गए, है ना? हाँ, सुथरा काम हो गया। हाँ, अर सेवा पाणी भी उनने अच्छी कर दी थी बालका की। कसर ना छोड़ी बेटी आला ने तो। और अरे बहू भी देख लो, एक एक काम नु पूछ के करे है। हाँ। ठीक सै, बालका की जोट सुथरी मिल गई बेबे मंजू। माँ, हाँ। दोनों की दोनों की बतलाओ हो? ए, आज बेटी तेरे तै के छुपावांगे, तू काम लाग रही थी, न्यू कह रही थी। हाँ, प्रिया नाम सै ना? हाँ, प्रिया नाम सै, इब थमने याद कोनी हो तावली सी। हाँ, बस बेटा बुढ़ापा में थोड़ा दिमाग ही सही हो जा है। हाँ, हो जा करे। हाँ, मैं न्यू कहूँ थी। के? तू तो मन्ने समझा दी प्रिया तो सारी चीज, कित के सामान धरा, न्यू बोली आज रसोई में रोटी मैं ही बनाऊंगी, बनान लाग रही सै वा। बेबे, रोटी तो वा बनावेगी, उसतै है ना, एक तोहफा दिया कर। जिस दिन खाणा बनावे ना, हाँ, अच्छा खाणा बनावेगी ना, उसके हिसाब तै बेटा, उसतै आपां नै एक बढ़िया तोहफा देंगे। अच्छा, बेरा सै मन्नै बड़ी माँ, बताओ के, मन्नै भी मिल्या था, पर मैं न्यू कहूँ सूं बढ़िया ही बनावेगी वा, बताया ही मैं उसनै के बनाणा है। तो एक काम नहीं कर ले? के? मेरा हार तो तेरै घाल दिया था जिस टाइम तन्नै खाणा बनाया, क्यों हलवा, खीर अर सब्जी रोटी स्वादे बनाई थी, तो ईब तेरा नेग सै, मैं के सदा जीऊंगी, ठीक सै ना? जो घालणा है ना, वो घाल दिए। रसोई का काम तेरा था अर ईब तन्नै प्रिया तै सौंप दिया है बेबे, अर वो काम ठीक सै बहू धोरै करवाइए। क्यों इतनी चिंता करो सो? ठीक है, घाल द्यांगे। अर वो भी अपणे घर नहीं रहणा है, उसके धोरै रहेगा तो भी। मैं तो न्यू कहूँ सूं, थमनै किसी की लागी प्रिया, स्वभाव ठीक सै ना इसका? बेटी, कोई कमी नहीं बाळकां में। जिसी मेरी बड्डी आई ना बेटा, इसी अब आगी। अरे दाऊ रहियो बेटा, तेरा सुसरा है ना, बहुत कमाल आदमी था, पंचायतां में बैठा करता। अरे बेटा, उसका नाम कमाइयो। ए माँ, मैं तो कहूँ थी, मैं ली बेबे नई नई सै, ना भी आँख खुलै ना तो वारी उठ जाया कर, कोई आंट कोनी। हाँ। बड़ी माँ अर माँ इसी कोनी तन्नै डांट मारेंगे, फिर भी न्यू बोली, ना मन्नै शर्म आवै। देख, अपणा आप तै सोचै इतनी तो वा। तो रे बेरा पाट जा बाळक का, किसे एक संस्कार है। बेटी, देखे, पहले तो समझ ले, तू उठिए, तू उठ के ना, अर एक बर्तन भांडे खुड़कावेगी ना, तो उसकी आँख खुल जावेगी, गैल गैल उठ लेवेगी। आजकल घणे चंट हो रहे सै बाळक, बर्तन खुड़काण की जरूरत कोनी, अलार्म लगा के सोवै वे। उठ के नहा धो भी ले, बेरा ही कोनी पाटै। मन्नै वा जगावै सै, खुड़का करै ना, जद काम करै, जद मैं उठूं हूँ इब तो। चलो। चलो, सुथरी ये बात सै। आपां नै अच्छे कर्म कर राखे थे, जो इतनी बढ़िया बहू मिल गई, है ना? अर मैं न्यू कहूँ थी, थमनै थारा काम सुलटा लिया कि किसे का देणा सै, लेणा सै, कर लिया? यो काम मेरा जुम्मा है बेटा, अर मैं आप कर ल्यूंगी, थम चिंता मत ना करो। अर मंजू है, हाँ, कोई काम की जरूरत पड़ जाओ ना, तो इसनै बता दिए। अर मेरा तो बेटा इसा है, सत्संग में चली जाऊँ, कोई गीता में बुला ले, मैं बाहर भीतर का करी जाऊँ सूं। अर या थारै धोरै सै, अर इसतै बूझ के ना करती रहियो बेटा। ठीक सै। किमे तो दे दा दिया, ये सफाई करण आली आई थी ना, इनतै भी दे दिया, ठीक, बर्तन मांजे थे, इनतै भी दे दिया, अर तेरी मौसी अर उनतै भी दे दिया। ईब कित जाओ हो? के मैं करूँ कोनी मैं? हाँ, जाओ तो कर ल्यो, जाओ। कोई ना, कर ल्यो। और के? बैठा तो रह ही कोन जा। मैं न्यू सोचूं दो घड़ी आराम तै बैठ जाओ, लेकिन नहीं, इनकी आदत तो जावे ही कोनी, काम में ही लागी रहेंगी। माँ, ठीक सै, काम भी तो घणा ही सै, कितना ही कर ल्यो, न्यू लागै ही कोनी किमे कर लिया। ये तो बड्डी काम करी जा अर छोटी बैठे, फिर अच्छी थोड़ी। ए मंजू, मेरी समझा कर तू बात नै। बेटी, बैठा तै काम ना चालै, अर बैठ गया ना, तो फिर बढ़िया बात कोई नहीं। मैं तो देखे उठ के ना कुछ काम लागूं सूं। हाँ, ठीक सै माँ, जा कर ले। ए माँ, तन्नै बेरा सै ना, इस माँ का ना बड्डी का बहम रह है। के बहम रहो था? घणा ए बहम रह, बेरा ना क्यां की चिंता लागी रह है, न्यू भी कर ल्यूं, न्यू भी कर ल्यूं। अर मैं तो न्यू सोचूं थी कि के काम करण की उम्र रह रही सै, पर ठीक सै, करण दे जी मारी, मैं जदे तो कोनी नाटी। जब तक ये अपणा हाथ तै काम नहीं कर ले ना, इनकै तसल्ली कोनी होवै, शुरू की आदत है। ठीक सै। हाँ। बड्डी माँ तो किसे में कमी कोनी काढै। मैं थारे तै पूछूं हूँ। के? थमनै तो ठीक लागी ना प्रिया? हाँ, ये बहुत बढ़िया है, जिसी मन्नै चाहिए थी ना, उसी मिल गई। अर राज तै और बूझ लियो, लगा भाई ठीक सै, निभ जाएगी थारी। उसने तो शुरू में ही बता दी थी, अर चाहे कोई इसी उसी बात होती ना, तो बता देता। मन्नै लागै दोनों खुश है। ये ठीक सै, तो और के चाहिए आपां नै? हाँ। अर मैं कहूँ थी, थारा बेटा धोरै फोन कर ले, उनका इब तो ब्याह हो गया, इब तो आ जा थोड़े से दिन। बेटी, मन्नै फोन करया था, आगले छुट्टी ना दे रहे उसनै। इब नू थोड़ी आ सके है, ड्यूटी नूए थोड़ी चाले है। यो थोड़ी ना होया करे, ब्याह में भी ना आवे, इब भी ना आवे। कोई बात कोनी, आ जाएगा। वो जो प्रिया की तिल धागा ल्या री सै तैयार करवा के, काढ दे संदूक में तै। बैठ जा बेटी। बैठ जा। मंजू। हाँ बेबे। बैठ जा बेटी। ना, कोई ना, उरे बैठ जा। तेरे रात में खांसी उठी थी बेटी। छोरा न्यू कह रहा था कि माँ ठंड लाग गई, रात का ब्याह था ना। ठंड तो लाग गई, बता। ऊपर ना पां कर ले बेटा। अरे ठंडा पाणी में काम ना करी बेटी, देख। हमका काम क्यों? कदे लाग गई रे। बोला कि ना थमनै रसोई में खाणा इस तै गलत बनवाया। कम से कम भाई हफ्ता 10 दिन हो जावां आई ना, फिर खाणा बनवाया ए बड़ी माँ, तू भी कती ए बावली रहगी। हो तो गया हफ्ता भर इसके ब्याह नै, याद भी कोनी के? ए, मैं तो लाडू बांटण पर लाग रही सूं, मेरे तो कोई याद नहीं। हेलो, कौन? हेलो, के बात बावली बूच बणाओ, आवाज कोनी पिछाण में आई? ए बाबू। कोनी पिछाण्या के? फोन पर चली गई, उठ क्यों ना, के बात है? ए बेबे, घर क्यां का फोन आ गया होगा। आए माँ, हाँ। घर ते फोन आवे तो म्हारे धोरे बैठ के भी तो बात कर सके है। या तो बात समझ में ना आई। तो बेबे, सारी बात अपने बीच में बैठ के करेगी? कोई बात इसी होवे है, साइड में जाके करनी चाहिए। अच्छा, इब्बे पहले वा साइड में जाके बतलावेगी, इसका मतलब तो फिर ये चुगली हुई। आए मंजू। ना। पढ़ी लिखी है, अनपढ़ कोन्या, इतना तो ज्ञान खुद भी होना चाहिए। फोन आवे अर काट के न रख दूं। के बेबे? सासरा सै यो, पीहर कोनी। कोई बात कोनी, बालक सै, शर्म आती होगी बोलण में। तेल देख, तेल की धार देख, कुछ तो गड़बड़ पावेगी। तो बड़ी माँ इतनी गड़बड़ कोनी, क्यों टेंशन ल्यो हो? कर लेण दे उसने बात, बूझ लेंगे किसका फोन था बेबे। तेरी हिम्मत किस तरह होगी मेरे धोरे फोन करण की? हिम्मत है? हिम्मत तो मेरी बहुत किमे करण की है। मेरी बात सुन, रिश्ता होया ना जब कह दी थी तेरे तै, अक आज के बाद तेरा और मेरा कोई वास्ता नहीं है। और आपां एक नॉर्मल फ्रेंड थे, तू बात ने इतनी आगे क्यों बढ़ाण लाग रहा है? तो जब दोनों की शुरुआत हुई थी ना, तो दोनों की हाँ थी। अर या तन्ने एकली ने खत्म कर दिया, मन्ने कोनी खत्म करया यो वास्ता। के हाँ थी? मन्ने आज लग कही अक मैं तेरे ते प्यार करूँ, मैं तेरे ते ब्याह करूंगी? लेकिन मन्ने कितनी बार कही थी। फिर मन्ने हर बार मना ए करी थी, समझा? तू धक्के ते मेरे पीछे पड़ रहा था। धक्का कोनी था, किमे न किमे बात थी वा। मेरी बात सुन ले, आज के बाद मेरे फोन पर फोन नहीं कर देगा। मैं फोन करूंगा, अर इब काल तो दो बार में ठाया है, या अगली बार एक बार में ठा लिए। नहीं। नहीं तो भूंडली खराब माटी कर दूंगा। तू चाहवे के है, वा बता दे। मैं के चाहूँ, या बात तो तन्ने भी बेरा था। दीपक, मेरा ब्याह हो गया इब, और मैं सासरे में हूँ। जब उरे इन बातां की थोड़ी भी भनक लाग गई ना, तो तन्ने ना बेरा के ते के हो जाएगा। आड़े भनक कोनी लाग, मन्ने तेरा सासरा पूरा बेरा पाड़ लिया। किसे दिन मैं खुद ही भनक कर दूंगा, और तू आप आ जाएगी उड़े ते भाजी भाजी। ना ना, तू इसा काम कदे ना करिए। राजे नाम होगा उसका, राजे नाम है ना? हेलो। हाँ। के मन्ने रोकी दिखावे है कि कोई खड़्या सारे? करमां ने रोऊं अपना ने। करमां ने तो मैं रोऊं हूँ, तू के रोवे है? तै तो बंदड़ी बन के चली गई। तो दीपक, मेरा तेरी तरफ कदे कोई अट्रैक्शन कोनी होया कि मैं तेरे ते ब्याह करूं। तो नू रिश्ते थोड़ी होया करे जबरदस्ती। तो के था वो, हर बात में तन्ने मैं याद आया करता, कोई काम होंदा तो मन्ने याद करया करती। अच्छा, इसका मतलब मैं तेरे ते ब्याह कर लूं? जद तेरा रिश्ता होया तो तन्ने क्यों कोनी याद आया मैं? तू फोन काट दे, कोई आ जाएगा ना तो। फोन, हेलो। स्विच ऑफ कर दे। क्यूकर पैंडा छुटाऊं इससे? अर जब वो उरा आ गया तो राज ने क्यूकर यकीन दिलाऊंगी मैं? फिर तो वो गलत समझेगा ना। ना, मैं राज ते बहुत प्यार करूँ हूँ, और मैं इसा कदे कोनी होण दूँ कि म्हारा रिश्ता खराब होवे।